अई काकी, महूं ल दे ना वो थोड़किन मंजन, मुंह एकदम सिट्ठा गे हे बई। चल भग रे रेमटी, दुखाई ये जगह ले, पूरा मजा किरकिरा कर देस, ये मेरन डिस्टर्ब करे बर आहस रे नकटी। तोला प्यार से मांगत हवंव काकी कहिके, त तोर हेकड़ई ल देख रे डोकरी। अइसे भी ये मंजन मन ला तोर बाप घले नइ ला हवस, चोरा के ला हवस, महूं चोराए बर लागे हवंव, त मोर बांटा ल मांगत हवंव। हाँ, कतेक चोराए बर लागे हंव कहत हस, त जा ना अउ चोरा डर ना रे नकटी, एकना मांगे बर आहस जूठी बरोबर। अई एके डब्बा भर दे दे ना वो, जादा थोड़ी ना मांगत हवंव। तेहा ये तीना ले भागबे कि नहीं रे नकटी कहीं के? देख मैं बता देथंव तोला, अड़बड़ दिन के बाद में मिले हे गुड़ाखू मोला, त मोर जी के बुता तक से करन दे, ओकर बाद तोला बाचही त दे दूहूं। अउ कतका तोर मुंह पचरा पड़ गे हवय ना, ते दे थूके हंव तेला उठा के कर ले। तोरे बोबस में भले रे बेसिया नकटी। हाँ, कतना तोर रगरगी छाए हे ना, ओह तो दिखत हवय रे बेसिया। तोरो पारी आही त फिर पता चलही रे नकटी। कोन हराव रे रोगही रोगहा हो, मोर नहानी के गुड़ाखू ला कोन निकाल के लेगे हे, एकर मुर्दा ल देवा ते मन, एकर नाश हो जातिस भड़वा भड़वी मन। कोन निकाले हे मोर गुड़ाखू ला, कहूँ मोला पता चल गे, त तोहर खटिया खड़ी कर दूहूं रे रोगही रोगहा हो। अब कइसे करहूं तेहा समझ नइ आत हे, ये रोगहा टट्टी घलो नइ निकले गुड़ाखू के बिना। का होगे बे फदामा, बिहनिया बिहनिया ले काकर बर चिचियावत हवस? अउ काकर बर चिचियाहूं, ए दे नहानी के मोर गुड़ाखू डब्बा नइ मिलत हवय, तुही मन हवव घर में, अउ कोन आही, बाहिर के मन थोड़ी ना आके लेगी। तोर दिमाग तो सही हे रे मोटल्ली डौकी। बाप पुरखा होगे, गुड़ाखू डब्बा ल हाथ तक नइ लगा हंव, त मेंहा का करे बर लेगहूं रे सारा भैंसी। मोर कोती काबर देखत हस डोकरी, मोला शौक नइ हे गुड़ाखू करे के। त भड़वा हो, तोहर मन के छोड़ कोई आए जाए नहीं घर में, त कोन ह लेके जाही बताव मोर गुड़ाखू ला? अउ तें हरे रोगहा करिया, सहराए के लइक नइ हस, अउ कहूँ चालू कर देबे त गुड़ाखू करे बर। हव रे सारा बेटा, कहूँ गुड़ाखू करत देखहूं ना तोला, त उही कना तोर हाथ गोड़ ला तोड़ दूहूं रे। तुमन ना बिहनिया बिहनिया ले मोर दिमाग खराब झन करत हो। अउ तें ह ना बबा, ए भैंसी के बात में आवत हवस। एकर गुड़ाखू सिरा गे होही, अउ गुड़ाखू ले बर पइसा नइ होही एकर तीन, तेकर सेती झूठ बोलत हवय। अपने मन जइसे समझ ले हव का रे भड़वा हो, ए गली ओ गली लंग टंग घूमत रहिथव, कोढ़िया हो, अपन खर्चा घलो नइ निकाल सकव 10 रुपया। अउ 10 रुपया किथस, मैं 1000 रुपया रखे हंव, अउ तें एक डब्बा किथस, मैं पाकिट के पाकिट खरीद सकथंव रे भड़वा। लेकिन ये बात मोर गुड़ाखू चोरी के हरय, आज लेके रख दूहूं, कल फिर चोरी करहूं। तेकर ले तुमन ला कहात हंव, जो भी तुमन ह लेके गे होहू मोर गुड़ाखू डब्बा ला चोरी करके, मोर बर गुड़ाखू डब्बा लान के रख दव नहानी में। अब तुमन ह सीसी बेच के लानव, चाहे अपन हाड़ा गोड़ा बेच के लानव, लेकिन लानव मतलब लानव मोर बर गुड़ाखू। अरे अब तोला कइसे समझावंव, अतेक दिन में नइ लेगे हन ते आज काबर लेगबो रे भई? हव बबा, बने कहाथे डोकरी, अतेक दिन में लेगे नइ हन त आज काबर लेगबो? ओतना ला महूं समझत हवंव, लेकिन तोहर मन के नड्डा मुरकू खाए बर गुड़ाखू तंबाखू बर पइसा नइ रिहिस होही, त मोर गुड़ाखू डब्बा ल जाके बेच देहू त दुकान में, नवा के नवा रिहिस हवय मोर गुड़ाखू डब्बा। अई का करत हस वो रमोतिन, भात साग रांध रहे वो? आ वो बइठ वो काकी, ए दे बनात हंव अभी। ए दे, अमारी भाजी रांधत हंव, मही में। अउ तेंहा बना डरेस वो भात साग, का साग रांधे हस ते? अब तोला का बतांव रे बैरी, बाहिर भाठा घलोक नइ करे हंव, कहां भात साग बनाहूं अभी ले। त अतेक बेर होगे का करत रेस निपोरी, 7 बजे जात हे बे, अभी खाना नइ बनाहूं किथस। अउ ओतको में बाहिर भाठा नइ करे हंव कहत हवस, का करत रेस अतेक बेर ले ते? ले बाद में आहूं त गोठियाहूं, गुड़ाखू दे थोकन, बाहिर लागत हवे रोगहा ला। त वो ए दे गुड़ाखू के चक्कर में भात साग घलो नइ रांधे हंव, न ही बाहिर भाठा गे हवंव। या काकी, हमरो इहां के गुड़ाखू डब्बा नइ मिलत हे वो, ये डोकरा के हमें खड़े हवय, अउ हमरे मन ऊपर चिल्लावत हे बिहनिया ले। त तेंहा अतेक जल्दी सिलवा डरेस वो, काली तो लानत देखेंव तोला बड़े वाला डब्बा। टार गो, नइ मिलत हे बे, कति मेर रख डरे हों ते। मोला त लागथे ये रोगहा मन ह कुछु खाए पिए बर बेच दे तइसे लागत हे। कइसे थोथना ल ओरमाए खड़े हस वो काकी, सब बने बने तो हवय ना? काही नइ होय हे निपोर, ए दे टट्टी लागत हे, गुड़ाखू के चक्कर में अब्बड़ बेर होगे रोक के रखे हवंव। ले त जा वो काकी, आज बिना गुड़ाखू के बाहिर भाठा कर ले, नइ तिही में चिरक डरबे। भले हग डरहूं त हग डरहूं, लेकिन जब तक गुड़ाखू नइ मिलेगी, तब तक मोर निपोर नहीं हगेगी। अई मंटोरा, दे तो एक ठो गुड़ाखू डब्बा। अई काली तो लेगे रेस का वो बड़े दाई, कखन जल्दी सिलवा देस वो। अब काला बतांव रे टूरी तोला, डब्बा के डब्बा नहानी गायब होगे रोगहा। अई जल्दी लान वो बेटी, अभी बाहिर घलो नइ बइठे हंव, रोगहा जोर से लागत हे, नइ तिही कना चिरक डरहूं। हाव, हाव, ए दे लानत हंव। अरे जल्दी ला ना रे नकटी, आज नइ बाचंव तइसे लागत हे दई, ये रोगहा गुड़ाखू के चक्कर में लुगरा पोलखा में हाथ डरहूं तइसे लागत हे। अई नइ मिलत हे वो बड़का दाई, गुड़ाखू डब्बा सबो सिरा गे तइसे लागत हे। अइसन झन कह रे बैरी, ए गुड़ाखू के चक्कर में आज बिहनिया ले परेशान हवंव। एक आठ होई देख रे बहिनी। काली कन संझा बेरा तो मंगाए रहे वो पांच कार्टून, कार्टून तो कार्टून, एक ठन डब्बा नइ दिखत रोगहा। दे तो लान तो वो एक ठो गुड़ाखू डब्बा। अई एक ठो डब्बा महूं ल दे दे बेटी। अई तुमन ला का होगे वो? थोथना लटका दे हवव, जनमाना हीरा मोती मांग डरेंव तइसे। अरे वइसन नो हे वो महतारी, ए पूरा गांव तो गांव, एकर दुकान में घलो गुड़ाखू डब्बा नइ मिलत हे। एकर दुकान ले कार्टून के कार्टून गायब हो गे। अब कोन चोरात हे, का करत हे, का पता, पूरा गांव भर के मंजन ओसने गायब होवत हे। अरे साले हा तो परेशानी वाली बात हरे। चलो सरपंच तीना जाए ला पड़ही रे भाई। अई काकी, महूं ल दे ना वो थोड़किन मंजन, मुंह एकदम सिट्ठा गे हे बई। चल भग रे रेमटी, दुखाई ये जगह ले, पूरा मजा किरकिरा कर देस, ये मेरन डिस्टर्ब करे बर आहस रे नकटी। तोला प्यार से मांगत हवंव काकी कहिके, त तोर हेकड़ई ल देख रे डोकरी। अइसे भी ये मंजन मन ला तोर बाप घले नइ ला हवस, चोरा के ला हवस, महूं चोराए बर लागे हवंव, त मोर बांटा ल मांगत हवंव। हाँ, कतेक चुराए बर लागे हंव कहत हस, त जा ना वो चुरा डर ना रे नकटी, एक न मांगे बर आहा जूठी बरोबर। अई एके डब्बा भर दे दे ना वो, जादा थोड़ी ना मांगत हवंव। तेहा एती ना ले भगबे कि नहीं रे नकटी कहीं के? देख मैं बता देथंव तोला, अब्बड़ दिन के बाद में मिले हे गुड़ाखू मोला, त मोर जी के बुता तक से करन दे, ओकर बाद तोला बाचही त दे दूहूं। अउ कतका तोर मुंह पचरा पड़ गे हवय ना, ते दे थूके हंव तेला उठा के कर ले। तोरे बोबस में भले रे बेस्या नकटी। हाँ, कतना तोर रगरगी छाए हे ना,